जय श्री कृष्ण, राधे राधे, जय दाता री, जय गुरु महाराज री, जय ब्रह्मधाम री। सब सखी सहेलियों जय श्री कृष्ण, राधे राधे, जय श्री राम। सब जणा कहे के घड़ो, घड़ा रे में कीकर करनो, कीकर करनो। घड़ो आपरे झेलनो वे के काले सकरात रो, तो एड़ो आपरे घड़ो लावणो है, जण घड़ा रे माथे वो ढाकणो, ने अने में आपरे वे जको इच्छा वे जको 1 रुपयो घालो, 5 रुपयो घालो, काले 11 रुपया पहला पा घालजो, कंकु रो हाक्यो करे में सावळ घाले ने 11 रुपया में परा घालजो। ने पसे आपरे रोज रा भले 5 रुपया घालो, 2 रुपया घालो, 1 रुपयो, पोत पोता री इच्छा वे जको घालो। के अनाज घालनो, अनाज तो मैं 12 महीना वे जको हड़ीजे, जको आपरे अनाज घालनो नी, 5 किलो लावे, 2 किलो लावे, कबूतरों ने कोई अनाज सगपो दीजो। ने अण में रोज रा आपरे में 5 रुपया घालो के 1 रुपयो घालो, पोत पोता री इच्छा। ने कने सा भेळो वेणो नी वे, तो वे 7 दाड़ो रा में भेळा घालो, मारवाड़ जाओ, ने महीनो लागे, 15 दाड़ा लागे, तो वे हेंग भेळा में पिया परा पूजजो। अण घड़ा रे में ढक देन कटी मंदिर में मेलो के कपाट में मेलो, कटी भी मेलो, अबे कटी भी मेले सको, कोई घणो मोटो भी नी है, तो अबे कटी भी मेले हको। पसे वे 12 महीना वे ने हकरोत पासी आवे, जरे लेन अन ठेली रे में खाली करनो के वो घड़ो भगवान रे घरे तो बड़े मंदिर में मेलो, वो कोई कोम रो मंदिर में वे तो कटी भी कोमे लिए कोनी, अठीने अठीने कटी भी दान पेटी वे तो बाहर ही वा खाली करे ने और पासे यूज करो के तो अन ठेली रे में खाली करे ने पासो आपे घड़ो कोमे ले हको ने वे पिया वे जो पथमेड़ा मेलो के नंदगांव में मेलो, कटी भी गौशाला वे, बटे आपे पिया मेले हको। सब सखी सहेलियों आपे घणी आपे लाखों में आपे हैंग आपे बहन बेटियों हो, सब मोटी बहनों है, नैनी बहनों है, सबों ने प्रणाम है मारा। मैं प्यारी राजपुरोहित, जो आपरे के घड़ो घड़ो मैं राते होबळियो के आपरे घड़ो के झेलनो है, तो घड़ो झेलनो वे तो आपरे एड़ो कलश तोबा रो वो के स्टील रो वो, अनाज तो हड़ीजे जको आपरे अनाज घालनो नी। अनाज तो 12 महीना रो आपरे वे के तो 5 किलो लावीन दियो के 2 किलो दियो के 10 किलो दियो, सा पोत पोता री इच्छा वे जको हकरोत रो सग परो दीजो, क्योंकि वोड़ में घालो तो हड़ीजे, 12 महीना रहे कोनी। ने माटी रो घड़ो वे तो कटी आपे साफ सफाई बीजी करो तो फूटे, तो वही आपरो जीव दुख पावे। जो एड़ो आपरे लावणो है घड़ो, ने अने में रोज रा आपरे इच्छा वे जको रोज पूरजो, ने पसे पासी हकरोत आवे जरे खाली करे ने वे पिया कटी भी गऊ रे नोम रा कटी भी आपे दे हको। जको अण में कोई वीडियो बीजो बणावा रो नी है, जको पोत पोता री इच्छा वे, जको कनी भी हाथ रे में दियो, जको कोई भी जैन गौशाला दियो के कोई गरीबों रे दियो के कूतरों रे करो के कटी भी सा कने ही कोई गरीब वे न कने इलाज करावन पिया नी वे, तो आपरे 12 महीनों रा सब नारी शक्ति रा पिया कटी भी कोमे आवी। खूब नारी शक्ति है, हिम्मत वाली है, तो भगवान थाने भंडार भरिया राखी ने घड़ो थारो कदे खाली नी वे, भगवान भरियोड़ा राखी ने गौ माता ने भगवान गुरुदेव आपरा भंडार भरिया राखी खेताराम जी। जको अने में वे जको इच्छा वे जको में पूरजो ने 12 महीना रो खाली करे ने पासो वही यूज करजो। ने पिया कनी भी हाथ रे में मेलजो, कटी भी भगवान रे द्वारे गौशाला कटी भी कहे कि भाई आज गायो अटे भूखे मरे रही है, बटे जाइन आपे दान करे हको। कहे कि कोई भी जाई रही है तो लो थे मारे ही लेन जाइजो, वे जाए तो लो थे मारे ही लेन जाइजो। कटी भी गौ दान करजो ने मेलजो के आपे का कटे करो ने कटे नी करो। जय दाता री, जय गुरु महाराज री, सब नारी शक्ति ने जय दाता री, जय गुरु महाराज री, जय हिंद, जय भारत।